राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले फ्रांस के वाणिज्य दूत सहित कतकोन समाजसेवी अउ अधिकारी मन करिन भेंट मुलाकात। प्रदेश के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले आज राजभवन म मुंबई स्थित फ्रांस के वाणिज्य दूतावास के महावाणिज्य दूत अधिकारी जीन मार्क चार्लेट ह सौजन्य मुलाकात करिन। ए बेरा म फ्रांस के महावाणिज्य दूत ह राज्यपाल ल बताइन कि छत्तीसगढ़ म फ्रांस सरकार के मदद ले दू महत्वपूर्ण योजना संचालित होवत हे। आज ये ह राज्यपाल ले छत्तीसगढ़ मानवाधिकार आयोग के पूर्व सदस्य अउ प्रदेश के पूर्व पुलिस महानिदेशक गिरधारी नायक ह घलो मुलाकात करिन। आज के बेरा म प्रजापिता ब्रह्मा कुमारी संस्थान के सदस्य मन घलो राज्यपाल ले भेंट मुलाकात करिन अउ अपन संस्था के नशा मुक्ति अभियान के बारे में उनला जानकारी दीन। उहें, भिलाई स्थित स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर मुकेश कुमार वर्मा ह राज्यपाल ले मिलके अपन विश्वविद्यालय के शैक्षणिक अउ रिसर्च संबंधी गतिविधि के जानकारी राज्यपाल ल दीन। इही बेरा म राज्यपाल से रायपुर वेलफेयर सोसाइटी के अध्यक्ष रमेश अग्रवाल अउ उनकर संस्था के दूसर पदाधिकारी मन घलो मुलाकात करिन अउ अपन संस्था के समाज सेवा ले जुड़े कार्यक्रम के जानकारी दीन। ए बेरा म दुर्ग स्थित भारतीय विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर हेमंत कुमार पाठक ह घलो राज्यपाल ले मिलके अपन नवा विश्वविद्यालय के शैक्षणिक गतिविधि के बारे में राज्यपाल ल विस्तार ले बताइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।